सती सामका माता, हवे। जेतालाल महाराज, बामणालाल महाराज, असे महान साधू संत, वा। तम हमेन जन्म देवाळ याडी बाप, आपणे समाजेन हारो भरो करन चलेगो वसंतराव नाईक साहेब। वा। जीवने माई आचे मार्ग वतायवाळ अखिल भारतीय कवि मारो गुरु सुखदेवजी महाराज। वा। आज ये कार्यक्रमे सारू जेन आवडेती बला मेले छा अखिल भारतीय कवि, हा। राष्ट्रीय कवि असे आदर्श कवि ये समाजेर मोहन महाराज, हमारे गुरुवर्य, ओंदुर सुद्धा कार्यक्रम आज राती हेवाळो छ, रातेन सुद्धा वियो। हा, बने। पण म भजने माई कूचू। हा। येन एक बार सुधार रे, तू काय स्टॉप कर। ए माहिती काहीतरी शब्द आपणे कामेन लागणो, वा। ए बापूर पुण्यतिथी, ए पुण्य, हा। तयार व्हच। शाबास। विचार मनक्यान कामी पडच, विचार मनक्यान तारच, विचार मनक्यान मारच। मारच, मारच। विचार काहीतरी मनक्यान तारणू केतान एक कार्य छ। हा बने। आणि हे कार्यक्रमे माहिती। कार्यक्रमे माहिती। केरी आत्मान ठेस न पुचणो असो भजन न करणो। न, न। हे कार्यक्रमे माहिती। हा, हा। सद्विचार भजन करणो। करणो। ई कार्य सफल वच। वच। नाही तो रातेन के मुकाबला चालू छ कधी कधी। हा, चालू। वो कार्यक्रमे माहिती काय आदर्श मोडरो छ आणि काय पुण्य मोडरो छ। वा, वा। हमार समाजन कळरो कोनी। हा, वा। म ओर माई ज्यादा जाऊ नी। हा, हा। ज्यादा न बोलतो हुए थोडक्या माई मारे कार्यक्रम सुरुवात करू छू। वा, वा। अबे तोने सुंदर असो प्रोग्राम किदे हमार महाराज। वा। ओसेच तराती माझी या बडे मी नाही बोलत सखा, भगवंत वाचा तुझी। तुझी, तुझी। साळुंका बोल तसे मानी, हा। शिकविताची धनी वेगळा असे। वेगळा। बोलायवाळो, चलायवाळो, हा, तो परमात्मा वेगळो छ। वा। करतानी वो परमात्मान अरदास करा, वा। और चिंतन करा। आजेर कार्यक्रम बापूराव चंदू जाधव हमारो नाना छोडन चलो केतानी रातेती ज्ञानदानेर कार्यक्रम चालू छ। अब सुद्धा ज्ञानदान चालू छ, अन्नदानेर सुद्धा कार्यक्रम हेवाळो छ। काही वेळे माई कार्यक्रम हेवाळो छ। वा। और ए सारू आपण भगवानेर भजन करा, भजन। कारण भजन केरो छ। याडी वागेवाळी, वागेवाळी। ए याडी वागेवाळी, वागेवाळी, तारे नाकेमाई मुरिया सोनेरी वाळी। तारे नाकेमाई मुरिया सोनेरी वाळी। याडी वागेवाळी, वागेवाळी। तार नाकेमाई मुरिया सोनेरी वाळी। तार नाकेमाई मुरिया सोनेरी वाळी। ए याडी जगदंबा, हा। तू वागेवाळ छी। छी, छी। हा? हा, बने। तू वागेवाळ छी। वा। हा, करन सेवा भायान तू भक्ती दिनी। दिनी, दिनी। रामराव बापून तू भक्ती दिनी। हा, वा। जेतालाल बापून तू भक्ती दिनी। वा। बामणालाल बापून तू भक्ती दिनी। दिनी, दिनी। कारण हमार समाज कतरी आधारे माय छ। आहे, आहे। हमार समाज कतरी वजाळे माय छ। वा। आज श्यानेती हमारो समाज, हा। तारो भजन सांभळरो छ केन याडी तोन प्रार्थना करू छू, प्रार्थना। याडी वागेवाळी, वागेवाळी। ऋषी मुनी तार पगेर दास। जीव जंतून तारेवाळी। तारे नाकेमाई मुरिया सोनेरी वाळी। चराचरेम तारो वास। हा। ऋषी मुनी तार पगेर दास। दास। जीव जंतून तारेवाळी। हा, बने। हमार सेवा भाया अरदास किदो। किदो, किदो। एक और अरदासेम दम। हा। हमार सेवा भाया काई को? काई? हा, गोर गरीबेन साहेबे। साहेबे। दुखी सुखीन साहेबे। साहेबे। जेर वेल मांडवान पुजाये। हा, बा। वो याडीन अरदास किदो। किदो, किदो। अतराच तो कोनी। हा। जीव जंतून साहेबे। साहेबे। फुटा मुंगरीन साहेबे। हा, बा। अतराच तो कोनी। हा। झाड पाडेन साहेबे। वेगो, वेगो। मार सेवा भायार अरदास। हा नी। म्हणजे काई को? काई? कोरे गोरेन साहेबे। हा, हा। फक्त गोरेनच को काई? कोरेन बी कोनी। कोरेन सुद्धा आदर्श देवाळो। हा, हा। शेर विचार करेवाळो। हा, बा। सेवा भाया छ। छ, छ। कारण वो सेवा भायान अरदास करेचा। वो याडी जगदंबान प्रार्थना करेचा। वा। याडी वागेवाळी, वागेवाळी। मारे नायकेन दिनी गोळी। तारे नाके माई भुरी सोनेरी। काई के भजन? हा। भीमा नायक तपेन जारो। तपेन जारो। याडी तार नामेर जप कररो। जप कररो। मारे भीमा नायकेन दिनी गोळी। दिनी गोळी। जर याडी जप न कर। हावा। भीमा नायक तप न कर। वा, वा। घर धर्मणी याडी जप न कर। वा। तो काई सत्पुरुष जन्मेन आतो? कोनी आतो। कोनी, पतेती लागच। लागच, लागच। याडी बाप जर पतेती वागच। हावा। ओर पेटेन औलाद आज जन्मेन आवच। वा, वा। हा, साधू संत बरका बरकान केरे, बुडत तसे जन देखवेना डोळा। म्हणून कळवळा येतासे। म्हणून कळवळा येतासे। शाबास। हमारे मोहन महाराजेर काई वय छ। हाव नी। हा? वा। चंदने नाई जीवडा समाजे सारू घसागो। घसागो। झिजागो। हाव। तरी पण। हा। केन कळगो? ओन मळगो। ओन मळगो रे। वा, वा। जेन कळो कोनी। ओन मळो कोनी। ओन मळो कोनी। काही लोक जलमरेच, काही लोक मररेच, काही लोक भुलारेच। शाबास। आला तसा गेला रे, पकालीचा हेला। वज वाव वाव मेला। मनक्या जीवनेम कसो रेणू? कसो? हा? हा। मनक्या चले जाणू पण पगे पगे लार हरदे आणू, हरदे। अरे पिढी अशी काई पिढी छ म तो केस कोनी। हा। हा, होते ताणी हमार बापू नाम रेवाळो। शाबास। असो कार्य करन जावा। वा। ओन के मनक्या। हा, वा। आणि ओसो मनक्या जर वागन चलेगो। चलेगो, चलेगो। तो ओन संत कच। हा। आपुलिया हिता। असे ते जागता। ऐसे जो जागता। वा, वा। धन्य माता पिता। तयाची या। तयाची या। हा, वा। हा, ओर हितेन तो ऊ जागो पण याडी बाप सुद्धा धन्य केराव। धन्य केराव। सेवा भाया ओर हितेन जागो। हा, वा। याडी बाप धन्य वेगे। वेगे, रामराव बापू ओर हितेन जागो। हा, वा। याडी बाप धन्य वेगे। शाबास। तम हम भी कतरी हितेन जागा। हा, वा। आपण भी धन्य वे जावाचा, धन्य। कारण याडी बाप। भीमा नायकेन दिनी वचन। हा बा। वो तप देखन सत देखन याडी प्रगट वेगी। वेगी, वेगी। भीमा नायकेन वचन दे दिनी, ए भीमा नायक। हा बा। तोन काई चावच? काई चावच? याडी मन संत संपत्ती चायनी। चायनी, चायनी। मन बंगला माडी चायनी। चायनी। मन हाती घोडा चायनी या। वा। फक्त मन बेटा the. The, the. मन बेटा छेनी, बेटा। याडी वचन दे दिनी। हा। तोन चार छोरा जन्मे नाय। वा। घरेन जो, घरेन। येर माईती। देखनी। हा? हा। सेवा भाया जन्मेन आयो। आयो, आयो। सेवा भाया जन्मेन आयो। वा। जसो सेवा भाया जन्मगो। हा भाई। ओसो याडी जगदंबा धुंडती आई, धुंडती। आई।